मश्करन जो हाँ मश्करन जो गोठ तई रोके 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 उठ पखी पर आए घर में कहा जी भी वालू के खेवणे न वणे पर बच्चा कर होता रुखड़े अरे कादन न करना अजो बेसन जो चेयरमैन इज्जत सां मिलंदो इज्जत खे इज्जत ॾींदो ऐं इज्जत खां इज्जत वठंदो कीअं रहंदी इज्जत मुंहिंजो नालो आहे माई इज्जत भलू कंहिंखे वणे न वणे पर जो इज्जत विचां ज़रूरु खणे ईअं सम्झो त आहे कमु इन योर होम छाजो कम इन योर होम क्लास में दाखिल थियो ई जा माई इज्जत भला हिन कादन खे कहिड़ी सनी ड्यूटीअ ते रखियो अथईसि ॾेखारियांसि नोट त फुटा खाए तो मूंखे छा सम्झो कद जो भली माने न हुजां पर गैरत मुंहिंजी तुंहिंजे कद खां वॾी आहे अदा कादर छॾीस अदा वली मोहम्मद इज्जत वारो मेहमान आहे भली भी भली अड़े रे हाणे मुंहं मां छा वरी ख़बर थी छा थी चए त इज्जत भरियो महिमान आहे इज्जत लहणे चङी तरह सुञाणे ई कोन थी सही आहे इज्जत भरिया माण्हू इज्जत तो न जेका मूंखे इज्जत ॾिनी आहे लॻे थो त मां पेशेंट माना बीमार न थी पवां कादन वलू असां वटि पहिरियों भेरो घर आयो आहे अॼु पंहिंजी हिकमत वारो अहिड़ो शरबत पियारींदीसांसि अहिड़ो पियारींदीसांसि जो असुल ठरी पवंदो त पोइ ख़बर पइजी वेंदुसि त इज़त जी इज़त तमामु वॾी आहे केरु नथो करे त न करे वञी धूड़ पाए मां इज़त तुंहिंजो शरबत मुंहिंजी अखियुनि ते पर उन शरबत में महिरबानी करे वाह वल वाह विणिगा ऐं चेल चाक हुजे शरबत भली पियारजांइ पर मूंखे बर्फ़ न ठाहिजांइ न त कादर जहिड़ा छोरा मूंखे ॻंढे में हलाए छॾींदा अहिड़ो मूंखे शरबत पियारजांइ जो गरम हुजे वात जी अखियुनि मां बाहि निकिरे बाहि माण्हू आहीं जादूगर जो वात मां बाहि कढंदे वलू मां सम्झी वियसि तोखे सम्झी वियसि मां तोखे तुंहिंजी तबियत वारो शरबत ठाहे थी पियारिया बसि हाणे खणी थी अचां तुंहिंजी तबियत जहिड़ो माना पेश तुंहिंजो पुटु मिलियो केरु मिठल न न ॿियो पुटु कमदार कोड़ो सफ़ा हालत ख़राब लॻी पियसि या त मरी वेंदो या गिदू हलियो वेंदो अरे कोड़ो न उन सां मुंहिंजो हाणे को वास्तो कोन्हे वञी गंद जे तरे में पए बाबा मूं हाणे न फॾनि फसादनि में पेर अटकाइण छॾे ॾिनो आहे हा मां हाणे रोमांस माना प्यार वारी ज़िंदगी गुज़ारण थो चाहियां मुंहिंजो हाणे इन्हनि सां को बि वास्तो कोन्हे बाक़ी हाणे कंहिंसां वास्तो अथई इज़त जहिड़नि प्यारनि ऐं सुहिणनि माण्हुनि सां मुंहिंजो वास्तो छो त असीं प्यार करण वारा माण्हू असीं प्यार करण वारा माण्हू दरिया हुजे या सहरा असीं पार करण वारा माण्हू असीं पार शरबत इज़त तूं बि भला लुॿे ॾे न वन थक कयांसि मूं थोरो पीतो आहे पंहिंजा नुस्ख़ा पाण ते कोन आज़माईंदी आहियां हा हा नुस्ख़ो पहिरियां तोते तजुर्बो थींदो पोइ ॿियनि माण्हुनि खे मोकिलींदासीं मां त इज़त जे हथनि जो ज़हर बि ॾोकिण जे लाइ तयारु आहियां वाह पुटु वाह मिठो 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 एम्बुलेंस घुरायां एम्बुलेंस घुराइण जी कहिड़ी ज़रूरत आहे ही ज़मज़म जो पीतम हिन जे हथनि जो हाणे त मां हवा में थो पियो लुॾां ए हवा ऐं छो न खिला मूंखे प्यारो मिलियो मूंखे प्यारो मिलियो अल्लाह शुक्र आहे माल सां निकिरी हलियासीं गर्मी बि केॾी हुई ऐं पंधुरिस केॾो परे आहे दरगाह जो पोइ मां पंधु कटे आयासीं हाणे बुख लॻी आहे सवेल तयारु थियल मानी कोन खाइण ॾेई हींअर त को टुकुर ॾे त खाऊं हा मानी रखी आहे तुंहिंजी पर जेकॾहिं सवेल न हलूं आहे त साईं निकिरी वञे सकर पोइ असांजे हलण जो फ़ाइदो कहिड़ो हाणे ॿिए थो ॾे मां मानी खणी अचां हा
मानी मां त हिते बाने ॿधी रखे वई हुयसि न ये मां भुली आहियां हिते न रखी आहे न न हिते ई रखे वई आहियां चिलकड़ी ॿुध तो हिते मानी खणी अंदरि रखी आहे छा न चाची मूंखे ख़बर नाहे मां त तव्हां ॿिन्हिनि खां अवल अॻु में हली रिक्शा में वेठी हुयसि अम्मा तूं ॾिस मां अंदरि बाबे रखी हुजे के कुंड पासे पई हुजे ॾिस बुख ॾाढी लॻी आहे मारो हा पोइ ॾिसी जो चिंकड़ी मूंखे शक आहे पर अञा पक कान थी थिए ख़बर आहे कंहिं मानी खाधी हूंदी पर अम्मा ॾिसी चे अम्मा छा थियो चल अंदर भी मानी काने का कुंड कुंड ॾिसी आहियां जरा कारी यार कख मानी खे ॼण जिन खणी विया अम्मा हिकिड़ो कमु कर ए बाबे तुरियो खे उथार ए किनी कुनी सुती पई आहे थोरो उथारीस त सभु सचूं कंदो मूंखे लॻी ईअं ओ पीलू उथी मुआ अम्मा ॿुध इहो जेको साईं वटां मिलियो न थाल भत जो हा, हा। ए इहो रखिजे पोइ मां खाईंदुसि मां मिठल खाई भी तो मुखे जो मां खावा पीलू सच्ची सच्ची ॿुधा मानी काथे आहे मानी त खाए खाए अलाए केर खाइयो मुखे केर केर हां छा तो चई केर केर मुखे त का ख़बर ई कोने काथे आहे मानी कजी मानी मूंखे पूरी पक आहे त मानी खे बरो तो ई ॾिनो आहे केड़ी मानी मां त तव्हां खां थो पुछां मानी जो त कयां सपाऊं ओ बाख पट दादू अची वियो अथई ये असां वियासीं त मानी रखी आसीं मोटियायूं त मानी लभे कान थी मानी त ठहियो थाम बि घुमनि काॾे विया तोखे जो घर में विहारे वियासीं छा इहो छा थो चई मिठल मानी बि कोन्हे थां बि कोन्हनि मूंखे का ख़बर ई कोन्हेव मां त मानी जी आसरे वेठो हुअसि वेठे वेठे मूंखे निंड अची वई बुख ते सुम्ही पियुसि इहो त तूं सौ सिधा कूड़ थो हणी त तूं बुख ते सुतो आहीं निभागा तोखे बुख ते निंड ईंदी आहे सही मां बि तुंहिंजे पिते खां वाक़ुफ़ आहियां नंढपण खां वठी इतबार नथो अचे कज़बानो त मां छा कयां खणी छुरी भला पेट चीरे ॾिसो मुंहिंजो मिठू उथी पकड़ पंहिंजी पीउ खे त मां थी छुरी खणी अचांसि ब्रेक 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 वे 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 बाबे ॻाल्हि कई तूं वरी छुरी खणण थी वञी फाड़ींदी हसे पेट छॾीसि हिकिड़ी ॻाल्हि अथव कमदार कोड़ो पुलिस खां भॼंदो लिकंदो थो अचे ऐं माण्हुनि खे घिटी में बीहारे जंहिं तंहिंखां मानी थो घुरे उन्हनि जे घरनि ताईं थो पहुचे त मूंखे बुख लॻी आहे मानी खारायो मुंहिंजी सम्झ में थी सघे थो त हिते कोड़ो आयो हुजे ऐं मानी बि उहो खणी हुजे थां बि उहो खणी वियो हूंदो हा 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 इहा ॻाल्हि सची आहे छा इहा तोखे कीअं ख़बर पई हा मां बि माण्हू जे वातां ॿुधो त हर कंहिंखां मानी घणंदो थो अचे मार का खुदा जी पवे न मानी खाई वञनि हा थांव ते छॾे वञनि हा या उहे बि खयूं आहिनि गॾु अबा वञी थांवनि जी त जांच कर मतां की बनीअ में या काथे के रस्ते में फिटी करे विया हुजनि वाह मावा हिकिड़ो बुख जी पासा वरिता आहिनि ॿियो थांव ॻोल्हण वञा मां कोन थो वञा छॾ हिकिड़ो पेट खाली आहे ॿियो तूं कम ते लॻा अबा तूं उथ त सही वञी थांव त ॻोल्हे अच मां जेसि तुंहिंजे लाइ मानी पुछाए थी वठां हा पटाटा पिया आहिनि मां जल्दीअ में तरे थी वठां उथी बाबा उथी हलूं थांव ॻोल्हे अचूं जेसि ताईं मायूं मानी पचाइनि ॾिसो छा था बुख जो ॿुधायूं न हलिया छोरा हलिया थां ॻोल्हण हलो हलिया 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 चिलकणी कॾहिं बुख ते बि उघरायूं आयूं लॻे थो इहो मोह मानी खाई किरी पियो आहे हिते हलाए चाची हिन पीरू पेटी तुंहिंजे मुड़ुस ते उहो बि एतबार कोन्हे सही थी जेतिरो बि नांग खाए थो न ओतिरो मञे बि नथो हलिया आदि सुरीली खुश आहे न हला खुश रखई बस हाणे बस घणी मिठड़ी न थी ए चापलूसी न कर मूंसां अरे छो कड़ी चापलूसी कई वे मां थी के आज आऊं तू थी पई बप के तो हेखले वणे हेठो लगे आई आचा सेठियाणी सिर ॾींदी आ सोरो कंहिंखे बि नाहे ॾींदी घणी मिठड़ी न थी चापलूसी न कर छो मुंहिंजी धी खे तपाए ॾिनो अथई अम्मा ही सेठाणी मूंखे ॻाल्हाइण नथी ॾे पंहिंजो हुकुम थी हलाए ही केर थींदी आहे तोते हुकम हलाइण वारी ॾे ख़बर सेठियाणी छाते मथे में धुओं भरिजी वियो अथई अरे मावा सुधारेस हा हेॾे मोकिलण खां अॻु में कुझु सम्झाएस हा अखर सम्झायोसी कोन हाणे तॾहिं त बुछड़ी थी थिए त वाह त बुछड़ो कयो आहे तुंहिंजे छोरीअ खे पुछेसि त सही कहिड़ो कमु थी ढंग सां करे न बोड़ पचाइणो अचेसि न मानी पचाइणो अचेसि न लटो धोइणो अचेसि न सफ़ाई करणो अचेसि बसि रुगो अथसि वाह त ई लड़ इहा मां आहियां जेका साह में सांढियूं वेठी आयांसि
जे ॿी का हुजे सा न त ॾींहं जा तारा ॾेखारे सा। जेको न मुंहिंजी धीअ खे ॾींहं जा तारा ॾेखारे न मां उन जा तारा कढी छॾींदसि। तूं छा थी सम्झी पी कलू छॾे वियो अथनि त का निधन किया छा? मां अञा जेरी आहियां हिननि जी मां मतां भुल हुजई। जेसी ताणी मां जेरी आहियां न मां पंहिंजे धीअनि जे मथां कंहिंजी बि बादशाही बर्दाश्त कान कंदसि। ओहो फ़क़ीरी किश्ता जे ये प्यारी अथई न त वठी वञी घर वेहारेसि। मूंखे न सहाय, मां वठण कोन आई मांसि। माई जेकॾहिं ॻाल्हि नथी वणई त वठी वञेसि। हा मुंहिंजे मवालीअ जे लाइ छोकिरियूं खोड़ अॼु बि 4 माण्हू इलाज था कनि पिया। छा चो मवाली तुंहिंजो? मवाली त खोबाटे जो पुटु आहे ऐं मवाली जी सॻी मां घणा साल अॻु गुज़ारे वई आहे। तुंहिंजो सॻो पुटु हुजे त हुनखे घर करण ॾियां न, पर तूं त चाहीं नथी न त हुनजो घर खे। अड़ी घर थींदो आहे ज़ाल सां, कंहिं अकुल सां, ईमान सां। हिन छोरीअ तुंहिंजीअ खे पीलीअ ॾियण खां सवाइ कुझु बि कोन थो अचे पियो। रुगो ॿारनि ॿारियूं वेठी आहे झेड़े जा। अम्मा मूंखे माचिस जी तीली थी चवे। तूं मुंहिंजी धीअ ते नाला थी रखी। हा ॾे ख़बर तूं भली आहीं। तूं भली आ खजीअ जा थोड़ो बीह त सही। पर ऐसी त मां त हिन अम्मा तू छॾ पावली मन खे ॾिसां थे। ना मां त सही छॾ हिन खे मठा है वञा चङी तरह सां ॿीहर ख़बर पए त कीअं न सां हल पोइ हल हाणे हल तॾहिं अलाह ॾो हर ॾियूं अथई। थोरी सम्झाए छॾ पंहिंजी मां वरी हिन दर ते न अचे हिन दर ते सेठाणी सिर ॾींदी आहे सुर कंहिंखे बि नाहे ॾींदी न त मां सिर बि विझाईंदी सास सुर बि विझाईंदी। हिक ससु पंहिंजे न्याणे जी बेइज्जती करे साहब हुन जे ज़ाल जे अॻियां ई ज़ाल वेठी ॾिसे। छा वॾो ज़ुल्म थियो कर थियो ॿियो वाह जी ख़बर आहे। वाह सोशल मीडिया जे करे हाणे इकबाल वारनि बि सब ते स्पीड रखी आहे। ओ मवाली कंहिंजे लोढ़े में फाथो है? लोढ़े में न लालू, माइन जे विच में फाथुसि। असुल छिक छिका वठ वठां ॼणो ॼट पियो साइकिल ते चढ़े। थियो छा आहे मूंखे तफ़सील सां आगाह कर। हर बुर सिंगल बुर्श न इहो ई थियो न जेको हाणे अख़बार में पढ़ियई। मतलब त सस ऐं मां वारो किसो। हा लालण पर हीअ मश्कर जे ॻोठ जी ख़बर न आहे, ॿिए ॻोठ जी ख़बर आहे। बेस्तनि जो ॻोठ आहे, उन्हनि जी ख़बर आहे। मतलब त दुनिया में जितना गम है मेरा गम उतना कम है। माना अलूअ जी अक ई हिकिड़ी आहे न। हर ॻोठ में हर शहर में इहो फॾो हले बि थो न। हरू भरू मां वरी सम्झां पियो त असांजे मश्किरनि जो ॻोठ तबाह लॻो पियो आहे। पर बाबा चवंदा आहिनि न अंधी जहिड़ी पेके तहिड़ी सावरे। हाणे मूंखे सही ॿुधा छा ॻाल्हि आहे, किथां बुर्श लॻो अथई? अरे तूं हरू भरू छो थो बुर्श घसाई, न त फर्श खे ज़बान सां चटणो पवंदई। बाबा मूंखे मवालीअ मां मजनू बनाइण में मासी सुरीली ऐं सेठाणी जो वॾो हथु आहे। इनखे हिकिड़ो हथु न सम्झ, ये हथ सम्झ। 8-10 हथ सॼो ॾींहुं कबिरनि वारी ट्रां मुल्की मैदान करे छॾियो अथनि। मां त चवां थो त दुल्हन जी दिलि थी चवे त जंग जो मैदान हुजे, झेड़ो ख़तमु न थिए, हल हलां वठ वठां दस दसां हुजे। पर इहो झेड़ो थियो काथे, कंहिं शुरात कई? असांजे घर मासी सुरीली आई अम्मा सेठाणी सां झेड़ो करण त मुंहिंजी धीउ खे तव्हां ॾुखियो छो कयो आहे? विच में मूं वारी पावली पइजी वई, उहो वरी छॾाइणी पई चाहे। इहा हुनखे ख़बर ई न आहे त छॾाइण वारो विच में पादर खाईंदो आहे। हाणे हुनखे बि ढूंढ करे छॾियऊं। हल आहे सही सची पती। चाचे कलूअ जी ज़ाल रुगो शह परनि जो फ़र्क़ु आहे। जेको चई उहो करे ॾेखारी। माना इन मां इहो ज़ाहिर छो त तोखे हिन ॻाल्हि जी पहिरीं ई ख़बर हुई न। तूं मूंखे पहिरीं छो न पियो ॿुधाई? इतला करे छॾी आहे न त ॿोॾ अचण वारी आहे। बंदि मज़बूत कयो। बंदि मज़बूत मसइलो छा आहे? मतिलबु त बचाव लाइ के उपाव त वठां हा न। इन जे करे सियाणा सच चवंदा आहिनि न त विढ़नि सां न लटाड़जनि ॿूढ़ा। सुठो थियो मां उते कोन हुउसि, न त मां त लटाड़जी वञा। ठीकु आहे मां चाची मासी सुरली खे सम्झायां थो। तूं बि मासी सेठाणी खे कुझु थधो कर। हा थधो करणो पवंदो। फिर हले कोन थी, लाइट कान्हे का। 2-3 केन बर्फ़ जा घुराए थधो कयांसि थो। अम्मा जंहिं ज़मीन ते मानी पई हुई न उन ज़मीन ते खुलियूं लॻलियूं खुलियूं। मूंखे लॻे थो को कुतो मानी खणी भॻो आहे ऐं ॿिया कुता हुन सां विढ़ी पिया। मिठल पुट कुता बुता कोन आहे। मूंखे लॻे थो को कुतो मानी खणी भॻो आहे ऐं ॿिया कुता हुन सां विढ़ी पिया। मिठल पुट कुता बुता कोन हुया, मुंहिंजो मतिलबु त कुता न हूंदा। मुंहिंजे ख़्याल में इन कमदार कोड़े जो कमु आहे। हा भाऊ कोड़े जो कमु?
वो मानी खाई खुरड़ी छो कोड़े आहियूं? अमा मानीअ वारी जॻह ते जहिड़ो त थियो आहे पोइ या कुता विढ़िया आहिनि या माण्हू, इहा पक कोन थी पए। भला हाणे इन ॻाल्हि खे छॾींदो बि या वरी? हा मां चिलकणी, मां बि ईअं ई थो चाहियां त इन ॻाल्हि मूं जान छुटे, हरू भरू खणी इन ॻाल्हि खे वरितो अथनि। हा भाऊ बाबा मां इहा ई ॻाल्हि त चवां थी त इन ॻाल्हि खे छॾियो, पर जेकॾहिं घर में को कुतो बिलो गिरी ऐं मानी खणी वियो त ख़ैर आहे, बाक़ी जेकॾहिं को माण्हू घर में गिरियो आहे न, पोइ त इहो गैरत जो मसइलो आहे। छाजो गैरत जो मसइलो आहे? कहिड़ियूं घर में मायूं वेठियूं, उन महिल त घर खाली हुयो न। हा भाऊ अंधेड़ी बंदूक तुंहिंजो ठका। अरे को गैर माण्हू असांजे घर में गिरे, उहो गैरत जो मसइलो थियो या न? थियो, मूं बि सही थो चवे। हाणे ईअं कर, ॻोठ जो चङो मुड़ुसु आहे न अधो लालू, वञी उनखे दाहां ॾे ऐं चवेसि त असांजी गैर मौजूदगीअ में असांजे घर में को गिरियो आहे। हा चिकणी सही आहे। इहो जेको लालू असांजो चङो मुड़ुसु अंगूठे जो आजा अमूना मान रखण ॻोठ में उनजो फर्ज़ आहे। हा वञ लालू ॾे, वञी ॿुधाए लालू खे। लालू खे छा चवंदे त घर में ॿियो कुझु कोन खयो अथनि, मानी खई अथनि, छकी न थींदे, ॿुडी कोन मरंदे उन महिल इन्हनि जुमलनि चवण ते। हा भाऊ मिठल पिणे सही थो चवे, घर मां जॾहिं का क़ीमती शइ खजी कोन वई आहे त पोइ लालू खे वञी छाजे लाइ तव्हां ॾियूं, उनजो थोरो खणूं छो? मानी त खणी विया आहिनि, कंहिंखे बुख लॻी हूंदी, ॾिठी हूंदनि पई आहे, खणी वियो। लालूअ जो थोरो त खणणो ई पवंदो न। उहो वरी कीअं? वॾो झेड़ो थियो आहे। अरे बाबा इन ॻाल्हि खे पोइ ॾिसंदासीं। पोइ झेड़ो टरी वेंदो, मामलो सफ़ा ठरी वेंदो। वरी कंहिंजो झेड़ो थियो आहे? ॻाल्हि कर न, मता पेट न फाटी पवई, ॻाल्हि पेट में रखी वेठो हूंदे त। अमा कंहिंजो न, छॾ बाबे खे, वांदो आहे। मिठल पुट, अदी सेठाणीअ सां घर वेठे सुरीली झेड़ो करे वई आहे, अपऊं करे। छा अम्मा सां घर वेठे या सुरीली झेड़ो करे वई आहे? न चिलकणी अहिड़ी ॻाल्हि न आहे। अहिड़ी ॻाल्हि न आहे? ॿुधाए चाचा ॿुधाए, कहिड़ी ॻाल्हि ते झेड़ो थियो अथनि? इन बाउली वारी ॻाल्हि त छोकिरीअ थोरे घणे ते घटि वधि छो था ॻाल्हायो? चङो थियो चाचा, चङो थियो ॿुधाए। हाणे इहा सुरीली आहे न, मां हिनखे काथां जो बि न छॾींदसि। मुंहिंजी माउ खे अकेलो ॾिसी ऐं झेड़ो करे वई आहे। अम्मा चिलकणी एॾी जज़्बात नथी थी है, तूं पेट भरे सां ई त का तकलीफ़ न थिए तोखे। मां तोखे ख़बर बि आहे त धीउ असांजे घर में उमेद सां आहे, अहिड़ियूं ॻाल्हियूं जे घर में छो कंदो झेड़े वारियूं? इन जे करे त बाबे सां ॻाल्हि ई न पियो कयां। बस कुझु बि कोन थो थिए मूंखे। बाक़ी न सुरीलीअ खे त मां चङी तरह रंध को ॾींदसि, हिनखे चङी तरह सबक़ थी सेखारियां। तुतली साहब, तव्हांखे वरी नौकरी बहाल थियण ते लख लख वधायूं। भाॼायूं केरा भाॼायूं खोर साहब जे हिकड़ी वई त ॿियूं वठी ईंदासीं साधो खां। अरे ॿुढल बोड़ा, भाॼायूं न वाधायूं। ईसा ॿुढल सही त चवे थो, का सुठी माई ॾिसूं ऐं साहब जी शादी करायूं। न चपर न, हिकिड़ा धक सेकियां, ॿियनि धकनि खाइण लाइ जाइ ठाहियां, पोइ बि शादीअ सोचींदुसि। फिलहाल मूंखे ॻोठ जे अमन अमान वारी सूरत हाल खे बहाल करणो आहे। सवाल करणो आहे? साहब कहिड़ा सवाल? तव्हां न हो न त असां ड्यूटी जी कोताही कान कईसीं। कीअं ईसा खाली आहिनि खीसा? पहिरियुनि तारीख़ुनि में बि खीसा खाली? ॻाल्हि ॿुधी ईसा, किनी आदत कोन अथई न, मतलब जुआ वग़ैरह जी? न सर, ईअं न आहे जीअं तव्हां सम्झो था। फ्रिज किस्तुनि ते आहे, LCD किस्तुनि ते आहे, एयर कूलर बि किस्तुनि ते आहे। अरे हर शइ किस्तुनि ते अथसि सिवाइ भाॼीअ जे। ख़बर आहे, पर इहा ख़बर अथव इन भाॼीअ जी त किस्तुनि ते सामान खणाए अथसि। मां त शुक्र थो कयां, मुंहिंजी थोरे में जान छुटी वई। हाणे आज़ादीअ सां लखनि करोड़ जा केस हल कंदुसि, भली न चाह मिले, न पाणी मिले, न बीड़ी मिले। सर पहिरियों त कोड़े कमदार वारे केस खे वठो, इहो निभागो हथ ई नथो अचे। ऐं वॾी ॻाल्हि त बगड़नि वांगुरु वणनि मां निकिरे थो, ॻोठ वारनि खे नज़र अचे थो, पर असां पुलिस वारनि खे नज़र ई नथो अचे इहो कोड़ो। बच्चे हा साहब, शादी ज़रूरु आहे, छो जो घर में मानी पचाइण वारी त हुजे न। हल असांखे कोड़े जी ऐं हिनखे कोड़ीअ जी। ख़ैर ॾिसूं था त इहो कोड़ो असांखां केतिरो थो लिके। सिके साहब छो छड़ो आया, जो ॿियनि जी मायुनि जे हथनि ॾिसी थो सिके। चङो थियो मिली वई आहे, छा ते अचे मथे में चिती थी आ? सुधारे पंहिंजी धीउ खे न सघी ॿोह वरी मुंहिंजी माउ खे थी ॾे। मुंहिंजी माउ खे अकेलो सम्झो अथई छा, जो हलां करे उन सां विढ़ण वई हुई? विढ़ंदी सास, शुक्र कर जो हथ में पत्थर या सिर कान हुई, त मथो फाड़े चांसा। इहा तुंहिंजी माउ हुई न सेठाणी, जेका चवे पई मां मिसाली ससु थींदसि, हाणे थी ॾेखारे न। अम्मा वेचारी खे कहिड़ी ख़बर त इहा जॾी छोरी निरण में थी लॻे, जेका माउ जे पारां हिकु अखर बि न सिखी आहे।
चिलकणी छा थियो आहे? अधी लाली जेको बि थियो आहे न उहो सभु तोखे ख़बर आहे। पंहिंजी माउ खां पुछ जो मुंहिंजी माउ सां वञी विड़ी छो आई आहे। जहिड़े सुलूक जी लाइक़ु हूंदी न त ओड़ो सुलूक कंदीसांसि। मुंहिंजी धीउ खे निधण को सम्झंदी त मां वञी गुलनि जा हार त कान विझी ईंदीसांसि। अम्मा तूं त बस कर। अधी चिलकणी तूं वेह त सही, थधी त थी, मां तुंहिंजे लाइ पाणी भरे थी अचां। लाली इहो पाणी न पंहिंजी माउ खे पीआर त हुन जो दिमाग़ जाइ ते अचेसि। हरू भरू इन बेकार छोरी पावलीअ जे लाइ ॿियनि सां थी फिटाए। हा हा बेकार तो तस सस खे विहारे सुख ॾिना आहिनि, सुञाणा थी तोखे बि। बस माणी बस। मां चवां सच त तूं ग़लति आहीं। तुंहिंजी धीउ केतिरी अकुल वारी आहे, तो समेत इहा सभिनी खे ख़बर आहे। पावली जे करे मां सिठियण सां जहिड़ो न करी आहे। हालत ॾिसीसि, मूं जेको बि कयो आहे न चङो कयो अथमि ऐं सुठो कयो अथमि। कदन समा मूंखे वॾे भाउ फिरो न जो त ॾींहों ॾींहुं तुंहिंजो क़दुरु मूं वटि वधंदो थो वञे। दिलि थी चे त ॾींहुं राति तुंहिंजी कयां। छा ख़िज़मत बाबा? मूंखे ख़बर आहे जेको मूं जहिड़े ॾमर जे लाइ तुंहिंजी दिलि थी चवे न उहो मूंखे ख़बर आहे। इन में बि को तुंहिंजो मुफ़ाद हूंदो। मुफ़ादी अड़े चरीअ जा पुट जॾहिं सम्झी थो त मां इहा स्टेटमेंट ॾियारो आहे त पोइ तोखे सम्झणु खपे न। अड़े वारो कर कदन, वारो कर ॾाढो बेचैन आहे। इन माई इज़त सां हिन बेइज़ती जूं लाऊं लड़ा ख़ुदा पाक कयो कसम मां तोखे पैसनि सां अॾे छॾींदुसि अॾे। ओ भाउ व्याज खाइण वारा वागूं माई इज़त जा सगा भाइर ज़िंदा सलामत जेल में वेठा अथई। ओ मोगा माई इज़त जो संग वठण जे लाइ तोखे इज़त सां वञी ईदनी जुमन खे इज़त सां सम्झाइणो पवंदो, जीअं हू पंहिंजी इज़त तोखे ॿिनि लटनि में वेठे ॾेई छॾनि। कादन सभु कुझु तुंहिंजे हथ में। ख़बर थी छो इज़त तुंहिंजी वॾी इज़त थी करे मुंहिंजे लाइ लपोट हण न। अरे कहिड़ो तूं मरी वियो आहीं। अड़े चरिया क़दुरु वारे माण्हूअ जो क़दुरु कबो आहे ऐं मां तुंहिंजो क़दुरदान थियण जी वॾी कोशिशि थो पियो कयां। घर हलाए छो घर आहे इज़त खे तुंहिंजे लतूं पियो थो ठोकी, तोखे ॻाल्हि ई सम्झ में कोन थी अचे। अड़े चरिया मां निभाइण वारनि मां फिटाइण वारनि मां कोन आहियां। अरे हा हा इहा मूंखे बि ख़बर आहे। जहिड़ो न तो कोने सां निभायो आहे मूंसां बि इहो ई निभाईंदे। इहो कमु मां न कंदो। अड़े हुन कमदार घोड़े त पंहिंजे पेर ते पाण कुहाड़ी ठोके कढी पुट साईं मूंखां बि ॿ टे कदम अॻिते पियो वरी ख़बर अथई फासी पियो फातो वरी जो जहिड़े बिजली जे तार में का ठुशम टंगियो पियो हूंदो आहे रुगो खंभ पिया चढ़ंदा। भलू ॻाल्हि ॿुध, मां माई इज़त सां तुंहिंजे बारे में कोन ॻाल्हाईंदुसि आहे। इहो आसरो न कजांइ। तुंहिंजी मर्ज़ी। बाक़ी यार कंहिं बि शइ जी तकलीफ़ हुजे, घुर्ज हुजे, पैसे जी हुजे, ॾोकड़ जी हुजे, मूं मिसकीन सां राब्तो ज़रूरु कंदुसि। बिना व्याज जे तुंहिंजा सभु मसइला हल कंदुसि। ख़बर अथई छो? वैल्यू कंहिंखे वणे न वणे पर विचागरो ज़रूरु खणे। वाह पुट वाह। ड्रामा सोप सीरियल मश्करनि जो ॻोठ जा तमाम एपिसोड हाणे ॾिसो HD क्वालिटी में। विजिट करियो असांजो YouTube चैनल सिन TV HD ड्रामा।